ये देविका राजभर कुकुरसंडा कुकुरसंडा। हाँ उनकर तरफ से ही हजारों हजार रुपया का पुरस्कार। लेकिन कैसे अरे के करा हीरो वाले अरे गंगा जी बढ़ी आईली अरे के करा हीरो वाले जा मुनवा हो के करा हीरो वाले गंगा जी बढ़ी आईली के करा हीरो वाले जा मुनवा हो के करा हीरो वाले धरती के फुट भिजने के करा हीरो वाले धरती के फुट भिजने के करा हीरो वाले या चरवा रामनाथ पूरा घाट के धरती से हजारों हजार रुपया का पुरस्कार बा। हाँ के करा हीरो वाले गंगा जी बढ़ी आईली के करा हीरो वाले जा मुनवा हो के करा हीरो वाले जा मुनवा हो के करा हीरो वाले धोती के खुट भिजने के करा हीरो वाले धोती के खुट भिजने के हीरो वेला बरो मसो के करा हीरो वाले धोती के खुट भिजने के हीरो वेला बरो मसो के करा हीरो वाले जामुनवा हो। ओ साधु बाबा दिहले जई हो ना हो ओ साधु बाबा दिहले जई हो ना हो ओहो अपन झोली लग भभूतिया अपन झोली लग भभूतिया साधु बाबा की हलो जय हो ना हो साधु बाबा की हलो जय हो साधु बाबा की हलो। माई के रोवले गंगा जी बढ़ी आईली बाबूजी के रोवले जा मुनवा हो जाते से बताइए नंबर है गन ड्रामा वाले भैया आप लोग भी तैयारी में एकदम हो जाओ। हाँ माई के रोवले गंगा जी बढ़ी आईली बाबूजी के रोवले जा मुनवा हो भैया के रोवले धोती के खुट भिजने चल बेटा चल के रोवले धोती के खुट भिजने बहन के रोवले चरवा हो भैया के रोवले धोती के खुट भिजने हेलो हेलो यात्रीगण कृपया ध्यान दें